हेलो दोस्तों, स्वागत करती हूँ आप सभी को अपने यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पे। हाथ जोड़ के विनती को भैया अरे वीडियो देखत जा काहे हमारे सब जीरा हुआ है को व्यूज ना जाता है, दिमाग खराब हो जाता। मेहनत करत है लेकिन कुछ कामयाब ना होते, पता नहीं का भैया लोगन जैसे सबके प्यार दुलार आशीर्वाद देता आ गया वैसे हम सब सपोर्ट कर आगे बढ़ाओ। बस भी गिनती बा आप सबसे हमारो सब ताना सपोर्ट मेहना करा। मरवावा खुद सबसे बिना वीडियो देखी सर्च करके हमारो सब सब्सक्राइब वीडियो करके। देखा, अच्छा अच्छा गाना आप सबके मिले देखे के सुने के। आ गईले कल युगवा में शिव गुरु आ गईले, कल युगवा में शिव गुरु आ गईले। आ गईले आ गईले आ गईले कल युगवा में शिव गुरु आ गईले, कल युगवा में शिव गुरु आ गईले। गंगा में अइले हो जमुना में अइले, गंगा में अइले हो जमुना में अइले, सरजू में आके समा गइले, अरे सरजू में आके समा गइले। कल युगवा में शिव गुरु आ गइले, कल युगवा में शिव गुरु आ गइले। आ गइले आ गइले
कमेंट में ज़रूर बताना, आवाज़ को फुल करके सुनना प्लीज़। हमारा हर एक वीडियो देखिए और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। हर हर महादेव दोस्तों। सभी को राधे राधे। सतगुरु साहिब महाराज के सबको